जानते हैं। न्यूज़ 18 नुमाइंदे ने जो सानियाल गांव में इस वक्त, आपको बताएं कि सर्च ऑपरेशन चल रहा है, इनकाउंटर साइट पर इजाफी नफरी तैनात कर दी गई है। तो सानियाल गांव की उस खातून से बातचीत की हमारे नुमाइंदे ने, जिसे खेत में काम करते वक्त दहशतगर्दों ने घेर लिया था और वो किसी तरह से दहशतगर्दों के चंगुल से बच निकलने में कामयाब हुई थी। दिखाते हैं। जिस महिला को आतंकियों ने बंधक बनाया, उनसे जानते हैं। जी, केह् नांऽ तुं'दा? और अनीता देवी जी। अनीता जी, केह् करा दे उसलै खेतर च? अस लकड़ियां कट्टा दे हे। जी। सर, लकड़ियां कट्टा दे हे। लकड़ियां कट्टियै अस थोह्ड़ियां हारियां होर चाहिदियां, थोह्ड़े अग्गें गे, उत्थै ओह् बैठे दे। जि'यां ओह् बैठे दे, उ'नें इसी पकड़ी लेआ। जी, जी। पकड़ी लेआ इ'नेंगी कि इ'नें अवाज, उ'नें आखेआ, "जेह्ड़े तेरे साथ न, उ'नें अवाज दो।" इ'नें मिगी अवाज दित्ती कि आओ, लकड़ी खिच्चनी ऐ, बड़ी भारी ऐ। में जि'यां अंदर गेई आं, लकड़ी खचानी आं भई। में बोलेआ उ'नेंगी, "भैया जी, इ'नेंगी छड्डी देओ ते अस थुआढ़े बारे च कुछ निं कुसै गी बोलगे।" ते उ'नें आखेआ, "मां जी, अस कुछ निं करदे, तुस अंदर आओ।" जि'यां में आखेआ, अंदर अग्गें लगी जान, इ'यां मिगी इ'नें इशारा मारेआ, में उत्थों नट्ठी आई। जि'यां में नट्ठी, मेरे पिच्छें उग्रवादी नट्ठेआ। जि'यां मेरे पिच्छें उग्रवादी आया, उ'न्नै आखेआ, "में तुगी गोली मारी देनी।" में उ'नेंगी हैनी कुछ बी आखेआ, में दौड़दी रेही। में आखेआ, "गोली बजदी बजै, लेकिन में रुकना हैनी।" जि'यां में अग्गें आई, में अपने जीजा मेरा, उ'नेंगी हक्क मारी, में, "जीजा जी, बचाओ सानूं।" जी, जी। एह् आए, इ'नें आखेआ, "केह् होएआ?" मेरे कोला हैनी बलोएआ कि उग्रवादी आए दे। में 5-10 मिंट बाद बोली कि "जीजा, उग्रवादी आए दे, पंज उग्रवादी न, पिठुए पाए दे उ'नें ते काले कपड़े पाए दे।" हथ्यार बी आए उं'दे कोल? हथ्यार पता निं भाई, पिठुए च होन ते पता निं, में दिक्खेआ निं। सर, में अग्गें तक्कर गेई गै निं, जंगल हा। में इ'यां पकड़े दा दिक्खेआ छड़ा, ते उत्थूं नट्ठी आई में बापस। इन्नी बात सर। किन्ने डरे दे ग्रां वासी उसलै? सर, सारे डरे, सानूं ते होश ही निं आ दी। ते ग्रां वासी बी सारे डरे दे न, जिसलै दी फायरिंग चली दी ऐ। ते अस चाह्न्ने इं'दा खात्मा ते होऐ, उग्रवादी इन्नी चली दी ऐ कि एह् बजह एह् कैं निं खात्मा होआ दा इं'दा? हून ते घर घर दे बिच लगी पे औन। स'जा देओ, कुछ ते करो। हून पुलिस पुज्जी दी ऐ? पुलिस पुज्जी दी ऐ, आखा दे बीएसएफ पुज्जी दी ऐ, पता निं सर, फायरिंग चला दी ऐ। ते हस्बैंड तुसां दे ठीक न? ओह् इ'यां घबराए दे न, उं'दे कोला बयान निं लेआ। कोई गल्ल निं। फड़े दा हा उ'नेंगी? हां, उग्रवादियें, त्रैएं उग्रवादियें फड़े दा हा। आखेआ उ'नें पता निं कुछ निं ऐ, नेईं आखे दा, चलो जे मारे दा होंदा तां लब्भी जाना हा, आखे दा कुछ निं ऐ। बोलेआ केह् हा उ'नें छड्डने पर? सनाया? छड्डने पर कुछ निं मिगी सुनाई दित्ता, छड़ा मिगी हत्थ जोड़े, में आखेआ, "भैया, इ'नेंगी छड्डी देओ।" उ'नें आखेआ, "मां जी, अस कुछ निं करदे, तुस गल्ल सुनो साढ़ी।" में नट्ठी आई, में निं। उ'नें बोलेआ कि सनाएओ निं कुसै गी? हां, उ'नें आखेआ, "कुसै गी सनाएओ निं।" बस इन्नी गल्ल होई सर। तो साफ तौर पर डरा और सहमा हुआ परिवार है, साथ ही साथ गांव में इस समय दहशत का माहौल है। और ताज़ा अपडेट इस समय बता दें तो न्यूज़ 18 की टीम यहां पर पहुंची है गांव सन्याल में। यहां पर इनकाउंटर जो है, मुठभेड़ जो है वो जारी है और उन आतंकियों के सफाए के लिए पूरे कदम जो है वो सुरक्षा बल उठा रहे हैं। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर के लिए हीरानगर से चरणजीत सिंह।